आगे बाते बाते पर लड़ही हमर घर चढ़ के बताओ। आगे बाते बाते पर लड़ही हमर घर चढ़ के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे नागिन के जैसन भेसबा तू बदल के बताओ। आगे नागिन के जैसन भेसबा तू बदल के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। बाते बाते पर तू दे हाही धमकी कर दे वो वीडियो वायरल जही चमकी। सुन ले बाते बाते पर तू दे हाही धमकी कर दे वो वीडियो वायरल जही चमकी। आगे इज्जत उछाले के फेरा में पीछे हमर पार के बताओ। आगे इज्जत उछाले के फेरा में पीछे हमर पार के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे सभे मिला है हमारा से हाथ गे देख ले वो तोरो के तना हो कात गे समझनी गे। सभे मिला है हमारा से हाथ गे देख ले वो तोरो के तना हो कात गे। आगे विकास बवाल ने सुरंजन से तू छौड़ी लाड़ के बताओ। आगे विकास बवाल ने सुरंजन से तू छौड़ी लाड़ के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ। आगे असल के जलमल ही तानी के सबा कर के बताओ।